तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन मोर शकल में ध्यान मत दो, काबर कि मोला एकदम ज़्यादा गरमाथे। देख सकथो कैसे दिखत हूँ मैं, हाँ, पूरा क्रीम पाउडर धोआ गे। आज साड़ी पहने हूँ। मेरे भाभी, निन्नी, तोला नहीं गरमात भाभी? नहीं, हमको तो ठंडी लग रहा है। देख सकथो। अउ चोटी ला भी इसने बांध दे, बड़े गरमाथे ता। अउ निन्नी, निन्नी तो नहीं गरमात बेटा? तू चुप रे बाबा, तू चुप रे, हाँ? देख तो बेटा, बोल कैसे गरमाथे। देख सकथो, पूरा पसीना पसीना भी, हालत खराब हो गई संगवारी हो, देख सकथो। त संगवारी, आप मन ल मैं बताए बर भुला गेंव कि हमन कहाँ जाथन। हमन अभी जाथन रायपुर के इस्कॉन टेम्पल, राधा श्री कृष्ण जी के मंदिर। त संगवारी, देख सकथो, हमन पूरा फैमिली जाथन। अउ ये तब के वीडियो हरे, जब मैं रायपुर में अपन घर में रहेंव, अपन मायके में रहेंव। अउ ये हरे अभी, मतलब मैं अपन घर आ गेंव। त संगवारी, देख सकथो, दीदी जाथे, एदे नोनी जाथे, नोनी के मितानिन, अउ पूरा फैमिली जाथन। अउ आप मन ला दिखात हूँ, देख सकथो संगवारी, मैं पूरा पसीना पसीना हो गेंव, काबर कि मैं हा एसी में रह रह के मोला आदत हो गे। झूठ, झूठ बोल रही है तू। अपन घर नहीं, मतलब अपन ससुराल में एसी में रहथों, त यहाँ पूरा ज़्यादा गरमाथे भाई। त संगवारी हो, मजाक करत हूँ, वहाँ भी एसी उसी नहीं, वहाँ बहुत ज़्यादा गरमथे। अउ यहाँ थोड़ा ठंडा लगथे रायपुर में, काबर कि टाइल्स वाइल्स हे तो थोड़ा ठंडा लगथे। त संगवारी हो, देख सकथो, नोनी ला भी मितानिन बर देख, 2 दिन भी नहीं होथे, अउ नोनी आपका बेइज्जती करथे अपन मितानिन के। इसमें चलते ना। त संगवारी, देख सकथो, हमन पहुंच गे हन इस्कॉन टेम्पल। अउ आप मन ला बताए भुला गेंव, ये हेबे भिलाई दुर्ग के बीच में, मतलब रास्ता पड़थे वही पास हेवे। अउ रायपुर में हे, देख सकथो, जैसे वृंदावन में टेम्पल हे, वैसे ही इस्कॉन यहाँ हेबे रायपुर में, अभी नए नए बने हे। आप मन भी यहाँ आ सकथो, मस्त हे एकदम, राधा कृष्ण जी के मूर्ति एकदम बहुत सुंदर हे, बहुत प्यारा हे। अउ हमन जाथन अंदर, काबर कि हमन हा थोड़ू सा लेट हो जाबो, काबर कि प्रसाद ह चुक जाही। अउ प्रसाद पहली खाबो। मजाक करत हूँ, प्रसाद पहले नहीं खान, पहली दर्शन करबो। दीदी मन बोलत हे कि पहले प्रसाद खाबो, काबर कि प्रसाद सिरा जाही। हाँ, थोड़ी ना। का पता। धन्ना के दिक्कत ना हो। मैं का करूँ? गाड़ी वाली देख। वहाँ पर दर्शन करके खाओगे या कोई खा के दर्शन? तो समय देखो, तो मतलब खवाई की चिंता है, अभी पूजा भी नहीं करी अभी तो। प्रसाद है ना। चल। चप्पल को देख के रखना, कोई चुरा के ले जाएगा। त संगवारी देख सकथो, अब हमन जाथन अंदर, मंदिर के पास में आ गे हन। त संगवारी, दीदी ह डर्रात रहिसे, काबर कि वहाँ पास चिपकाए हे कि मतलब वीडियो नहीं करना है, ना फोटो नहीं खींचना है करके। लेकिन आप मन ला अंदर में मैं जाके दिखात हूँ संगवारी हो कि वहाँ सब कोई काय काय करत हे। त संगवारी हो, सही में मतलब, आप मन ह राधा कृष्ण जी के फोटो नहीं ले सको, मतलब लुका के दूर से ले सकथो, ले सकथो, तीर में जाके तो आप मन ला कदापि लेन नहीं दे, काबर कि वहाँ पे महाराज जी बैठे रहथे, वो मना करथे। मोला तो एकदम प्यार से बोलिस, काबर कि मैं तो खींचते नहीं रहेंव, अउ नोनी मन खींचत रहिस, तो मोला दिख डरिस, तो नहीं, नहीं, फोटो नहीं करके बोलिस हे। त संगवारी, आप मन ला दिखात हूँ, सबको यहाँ दे, मतलब बाहर में आप मन फोटो वोटो ले सकथो, वीडियो भी बना सकथो, कुछ भी कर सकथो, लेकिन अंदर में राधा कृष्ण जी की मूर्ति है ना, ओकर फोटो नहीं ले सको आप मन ह, काबर कि सब दर्शन करे आथन करके फोटो वोटो खींचथे, तो ओकरे वजह से मना करथे, काबर कि दर्शन नहीं कर पाए, प्रभु जी ला देख नहीं पाए, सिर्फ फोटो खींचथे, ओकरे वजह से मना करे हे। त ये सही बात हरे। त संगवारी हो देख सकथो, दूर से दे आप मन ला मैं दर्शन करा देथों, काबर कि मैं लुका के दूर से ले रहे हूँ आप मन ला दर्शन कराए बर। और देख सकथो मंदिर बहुत प्यारा है, बहुत बड़े, देख सकथो एकदम ऐसे लगत हे कि वृंदावन आहन करके। वृंदावन तो मैं कभी नहीं गे हूँ, लेकिन हाँ, यहाँ ऐसे लगत हे कि मैं वृंदावन में आ गे हूँ करके। देख सकथो कितना, बाप रे, जो भूल भुलैया में रथे ना, बहुत बड़े महल, वैसे ही देख सकथो, बहुत बड़े मंदिर है, बहुत बड़े। देख सकथो बड़े बड़े कैमरा लगे हे, और कैमरा नहीं हो, इसने लगे डिजाइन। तो संगवारी हमन हा दर्शन करके ओती ले आ गेन, चुपचाप मैं प्रसाद भी खा डरे और देख सकथो अपना दर्शन करात हूँ। सामने से नहीं आए थे। त संगवारी हो, हमन दर्शन कर डरेन, अब प्रसाद खाबो, खिचड़ी के प्रसाद। अउ नोनी मन तो अभी फोटो खिंचाथे, फोटो खिंचे में व्यस्त हे, त नोनी मन ला फोटो खिंचान दे, हमन खाबो प्रसाद। हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा। हरे कृष्णा। ये दे हम हमार बांटा के प्रसाद झोंक डारेन। अभी एक न हमन बैठ के खाथन प्रसाद। देख सकथो, ये दे भैया, दीदी अउ भाभी हे अउ नोनी मन हा तो ओती फोटो खींचे में व्यस्त हे। देख सकथो, प्रसाद खा डरिस ओहू मन हा। अउ अभी ओमन हा टेम्पल ला देखत हे। देख सकथो, हमन एक न बैठे हन। त संगवारी, हमन आ गेन मंदिर से, अउ हमन ला लगे रहिसे जोर से भूख, त हमन खाथन गुपचुप एदे। अउ दीदी मन रथे, दीदी भैया भाभी मन ह शाश्वत नगर, संतोषी नगर, शाश्वत नगर में रथे, बोरिया खुर्द में। त वही पास ए भैया ह गुपचुप ठेला खोलथे, एकदम मस्त लागथे एकर गुपचुप ह। त भैया के न जाथन। अउ इही डाहन बा अमलेश भैया के घर घलो हे, ओकर मौसी मन रथे, ए भैया मोला बताइस हे। त संगवारी देख सकथो, जोरदार भूख लगत हे। अब खाबो हमन ह गुपचुप भर भर के। भैया नहीं खाएगा? भैया। थोड़ा नहीं देख नहीं। गए बिट्टू, गए, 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 तो नहीं देते, पापा के अंदर खा। लजीज का देना भाई। त संगवारी हो, भैया हमन ला चिन्ह डारिस, त उ खाबे का, त मैं नहीं खाऊं कहा था, पियाज देर तक खा लेथों। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। ए, फ्री में ना। आपको दे रहा हूँ। कोई खाऊ का खस्ता पापड़ी?